हाँ। या अल्लाह खाने शख्स जा ठोकरी जा माँ पे राजी कोने अल्लाह एरो माँ पे के को मथा मोचरो हण जेको राजी थी वञनि ऐं ठोकरी करे मामा जॾहिं हिन जे हवाले करे छॾीन या अल्लाह हिन जो महबूब हिन सां बेवफाई करेगा उन महबूब खे अल्लाह हिदायत अता फरमा उहा रोई रोई अची पंहिंजे आशिक जे कदमनि में किरी ऐं पंहिंजे आशिक खां माफ़ी वठे आमीन आमीन। ऐं उन्हनि महबूबनि बेवफान खे अपील थो करियां त ओ बेवफा महबूबो छो पंहिंजे हुस्न ते नाज़ करियो था छो पंहिंजी जवानी ते नाज़ करियो था अरे ये दुनिया फानी आहे अरे अॼु ज़मीन जे मथां सुभाणे ज़मीन जे हेठां दफ़न थी वेंदा अरे चंद ॾींहंनि जी हीअ जवानी आहे अरे ही चंद ॾींहंनि जो हुस्न आहे अरे ही हथनि मां हलियो वेंदो ऐं आशिक जी दिलि न जलायो के आशिक जा अंडा न जलायो आशिकनि जी आसत आसमाननि ते बेचंदी आहे ऐं जॾहिं बेचंदी आहे त महबूबनि जा तॾा ई वेरजी वेंदा आहिनि ऐं सैदल पीरनि जा बि हथ कोन लॻंदा आहिनि अदा आशिकनि जी बददुआ ॾाढी ॾुखी दुआ आहे